जोहार। मैं कॉर्नेलियस मिंजी, अबुआ झारखंड में रावर मन कर बहुत बहुत स्वागत है। भाई बहन मन, देखू ई जिंदगी जे है गोटेक रंगमंच है कि ई दुनिया में हमरे मन आविला और अपन जिंदगी जी के चल जाइला और ई जिंदगी में कई मोड़ ऐसन आवेला और हमरे मन कई भूमिका में अपने आप के पाविला और गोटा जे जिंदगी है उके हमरे मन बिताइला। और देखू ई जे रंगमंच है हमरे मन कर जिंदगी और ये दुनिया एक तरह से रंगमंच ले हमरे मन के ठाव देवेला, तो सब कोई अपन अपन भूमिका में रहे ना और यही भूमिका में कई गो भूमिका के हमरे मन जीते आगे बढ़िला। तो रावरे मन बुझ गेली होई आज हमरे मन यहे नाटक कर दुनिया के ऊपरे बात करब। आदिवासी भाषा में नाटक वर्तमान स्थिति और ओकर संभावना का है, ई विषय ऊपर आज हमरे मन बातचीत करब। और बातचीत करे के लिए हमरे मन नाटक कर्मी काजल मुंडू के बोलाई ही। काजल मुंडू जी, राउर कर बहुत बहुत स्वागत है, जोहार। जोहार। हाँ, तो देखू जैसे कि राउरे मन के बताली कि आदिवासी भाषा में जे नाटक खेले कर जे परंपरा पहले से रहे कि नखे, उकर ऊपर हमरे मन बातचीत करब। और ये परंपरा एखनो तक कैसन चलत है, एखन कर स्थिति का है, इकर संभावना का दिसेला, इकर ऊपर हमरे मन बातचीत करब। भाई बहन मन, देखू हमरे कर झारखंड में कहल जाए तो लगभग 15 गो भाषा एखनो बोलल जाएला और उकर में 9 गो जे भाषा है से बहुत प्रमुखता कर संगे बोलल जाएला और 9 गो भाषा कर पढ़ाई हुई जग होवत है। मुद्दा देखब अगर हमरे मन नाटक कर बात करब तो आदिवासी भाषा में उसन बहुत पहले से नाटक खेले कर उसन परंपरा नहीं भेटाला। जे खन से पढ़ाई लिखाई शुरू होलक उकर पाछे से तने तने कर प्रचलन दिसेला। तो बात के और करे से पहले हमरे मन काजल मुंडू जी कर परिचय के तने जान लेविला कि काजल मुंडू जी रहे वाला कहाँ कर हकें, भाई नाटक में कैसे आले, तो रौरे अपन तनी परिचय बताई दो, इकर पाछे हमरे मन गोठिया। हाँ, तो मोर नाम काजल मुंडू आहे और मोर बाप के नाम स्वर्गीय इमानुएल मुंडू और मोर माए इंदु कच्छप। और मैं तो बचपने से यहाँ रांची गढ़ाटोली में रहो ना और मोर गांव होला कुलबुरु, अड़की प्रखंड, खूंटी जिला। तो काजल भाई रौरे खूंटी जिला कर रहे वाला है कि तनिक के बताओ कि नाटक बट राउर कर आवे कर जे मन लागलक से कैसे के देखली, कैसे मन लागलक? काले कि सब कोई आदमी मन आज कल केहू प्रोफेसर बने खोजे ना, कोई अफसर बने खोजे ना, नौकरी बट जाए खोजे ना, और ऐसा प्रोफेशन के चुन ही जे बट कि आदिवासी समुदाय कर तो तनिक रिस्क कमे लेवेन। तो कौन घटना होलक कि कैसे होलक कि के देखली, तनिक हमरे कर दर्शक मन के बताओ कि राउर कर रुझान कैसे ई बटवालक। एक्चुअली ई सवाल मोर से बहुत टाइम से आदमी मन पूछे ना कि तो रुझान ई बटे कैसे होलक, लेकिन इस सवाल कर सही में पूछल जाए तो मौके भी कर जवाब नहीं मालूम है के काहे ले कि हमके ई खींचलक ना। अब काले मोय आलो कुछ चीज़ रहे जे मुके खींचत रहे ई बटे, तो वह सवाल कर जवाब ढूंढे लागिन मोय ई बटे आलो। वैसे अगर मोर इंटेलेक्चुअल माइंड के अगर मैं सोचबूँ तो मोय BIT Mesra से bachelor of engineering करत रहूँ electronics and communication में, और वहाँ से पास आउट होवे कर बादे मोके तो नौकरी ढूंढक रहे, पर मोय पता नहीं का होला कि एकदम मोके स्टेज चाहिए रहे, तो मोय स्टेज बटे आलो, थोड़े कुन ट्रेनिंग ले लो यहाँ रांची में। उकर बादे मोय फॉर्म भरलो national school of drama कर और हुआ मोर first day attempt में सिलेक्शन हो गया। तो मैं हुआ 3 साल ट्रेनिंग ले लूँ इस एक्टिंग स्पेशलाइजेशन में। उकर बादे मैं इस फील्ड में काम करत हूँ। तो रावरे NSD से उजग से रावरे कोर्स करके फिर इस क्षेत्र में उतर गेली। तनिक ई जाने खोजब काले कि हमरे कर झारखंड कर अगर भाषा कर बात करब तो हिंदी में तो बहुत एकन नाटक जे है से रंगमंच में उतर है, एखनो रंगमंच खेलल जाएला, मुदा आदिवासी भाषा ऊपरे उतना रंगमंच एखनो तक नहीं खेलल जाएला। तो इके रौरे कैसे देखिला? और ई बट का सोचत ही, का कुछ काम करे कर कोनो इरादा है? नहीं, इकर में मैं इकर में ऐसा है कि आदमी मन खेलें ना, लेकिन उके बताए के वाला मन, मीडिया ई थोड़े कुन के उमन के एक्सपोज नहीं करे ना, तो जेकर से आदमी मन के नहीं पता चलेला कि अच्छे आदिवासी भाषा में भी या लोकल लैंग्वेज में भी इस तरह कर नाटक होवेला। एखन मैं बतात हूँ कि मोर सीनियर ई मोके मौका मिलला कि भाई केवल मोर बात नहीं रखब, मोर सीनियर और जूनियर जे मन ये आदिवासी भाषा या कल्चर के नाटक कर द्वारा आदमी मन के दर्शात है कहें, उमन के भी आम पब्लिक के जानने के जरूरी है। एक हमार सीनियर आहे दीपक लोहार, उकर एक नाटक है के गुहार जतरा। जब वो नाटक के देखबा ना तो उकर में तो के दिखी, मोके तो पर्सनली दिसेला कि वो बिहार के जो भिखारी ठाकुर उकर जो नाटक है विदेशिया, उकर इम्प्रेशन दिखेला कि झारखंड कर बिहारी ठाकुर नियर काम करत है। लेकिन उके बताए वाला मन कोइयो ना खाए कि भाई ये तो बढ़िया काम करत है कहू। वैसने हमार जूनियर अगर जितराय हंसदा वो NSD से पास आउट है के से भी आदिवासी मुद्दा पे ही नाटक करेला। और मोए एक्चुअली और दूसर बात है कि अगर मैं मोए दूसरा प्ले राइट्स कर नाटक उठाए के नाटक करबूँ तो रेगुलर नाटक करबूँ, लेकिन मोके अगर आदिवासी मुद्दा पे नाटक करे पड़ी तो उकर लागिन मोए कुछो भी लिख के उके नाटक में प्रस्तुत नहीं कर सको ना। काहे ले कि मोके रिसर्च करे पड़ी ना कि जो बात मोए बोला थो नाटक कर माध्यम से उकर कोई बेस होवे के चाहिए। अगर बेस ना होवी तो मैं कोनो बात के कैसे हवा में कह देबूँ। सो ई एक्चुअली टाइम टेकिंग प्रोसेस है। सो मोके एक नाटक लिखे में कम से कम साल भर कर टाइम चाहिए, ओकर बादे मैं उके स्टेज में लेके आऊँ ना। सो मोर फर्स्ट नाटक, मोर लिखल नाटक उ रहे द परफेक्ट कॉन्स्पिरेसी। बेसिकली उकर मुद्दा रहे खतियान 1932 कि हमिन आदिवासी ले या मूलवासी ले उ का ले चाहिए खतियान 1932 ना। तो उ नाटक के लिखे में हमके बहुत साल लगलक। उकर बाद उकर प्रस्तुति करलो मैं यहीं मारवाड़ी कॉलेज में। उकर बाद दूसर नाटक मैं लिखलो अबुआ सत्याग्रह। ई नाटक बेस्ट रहे उ हमिन के जो आज आदिवासी भाई माए भाई बहन मन जे मन या मूलवासी भाई बहन मन जे मन ग्रेजुएशन तो कर ले है कहें, मकीन उमन के नौकरी नहीं मिलत है। तो ऐसन में आंदोलन तो एक रास्ता है के, लेकिन उकर बावजूद हम इनके जो समाज कर बड़ा बुजुर्ग मन जे है कहें उमन के आगे आए के कुछ दूसरा ऑप्शन कि भाई हम इनके समाज के छुआ मन के अगर सरकारी नौकरी नहीं मिलत है तो उमन कैसे रोजगार करबें, उकर ले एक रास्ता कैसे हम इनके मिल जुल के ढूंढे पड़ी। तो इस तरीके से नाटक बनाए रहूँ मैं। और तीसरा नाटक लिखे को मगर उकर प्रस्तुति मोय नहीं कर रहूँ, जस्ट because उ नाटक बहुत ज़्यादा पॉलिटिकल है। सो मैं नहीं चाहूँ ना कि भाई पॉलिटिकल प्रेशर मोर ऊपर पड़ी। तो एखन तक रौरे दू गो जे नाटक लिखी तो इजक कर भाषा में लिखी और वही भाषा में प्रस्तुत की? नहीं, जे फर्स्ट नाटक रहे जे द परफेक्ट कॉन्स्पिरेसी, ई नागपुरी मुंडारी हिंदी ये मिक्स्ड लैंग्वेज रहे, पर मुख्य लैंग्वेज नागपुरी रहा। और दूसर जे नाटक हमिन कर रही से एक बार नागपुरी लैंग्वेज में कर रही, दूसर बार हमिन के हिंदी में कर रही। अच्छा, तो एखन तक दू गो नाटक है जेके रौरे इजकर भाषा में हूँ रंगमंच में देखा ही और ई दिशा में रौरे के एखन काम करे का है और उसन रौर कर प्लान हुआ है। ई जाने खोजिला कि विशेषकर आदिवासी छुआ मन के अगर देखब तो कोर्स करे के लिए उतना नहीं सके, चाहे उतना आइडिया हो नहीं आवेला कि कहाँ जाए के कोर्स करे के, चाहे एनएसडी जैसे रौरे कहली तो कैसे वो जग तक जाब, चाहे ओकर परीक्षा टेस्ट कैसे लिखब, ये सब चीज़ कोनो कोनो धाव जानकारी नहीं रहेला और कई धाव छोट छोट समस्या हूँ आवेला। तो छुआ मन अगर रंगमंच बट आगे आवे खोजें और आपन भाषा में करे खोजबें तो उमन कैसे ई बट I के जे रंगमंच गोटेक सशक्त माध्यम होवेला, सीधा सीधा वो प्रभावित करेला। और इजे कर आदिवासी मन कर अगर विकास कर बात करब, बहुत पलायन होवेल, अगर विकास करे के तो मुके लागेला कि नाटक जे है से बहुत सशक्त भूमिका निभाई सकेला, काले कि सीधे सीधे वो दृश्य श्रव्य माध्यम है के और सीधे प्रभावित करेला। और पलायन हो जे है से बहुत होवेला, तो नाटक के माध्यम से पलायन के हो रोकल जा सकेला और जे विकास करे के ओकर लिए डहर हूँ दिखाई सकेला। लेकिन एकर माध्यम जे है से आपन भाषा होवी तो मुके लागेला यदि बेसी प्रभावी होई। वैसे तो तोय बेसे कहे लागिन, मकिन इकर में कुछ समस्या भी है के, जैसे कि मान ले मैं एगो नाटक करत हूँ नागपुरी भाषा में, ठीक है, और उकर मैं प्रचार करत हूँ कि भाई नाटक कर कोई पैसा नहीं लागी, तुहिन फ्री में आवा और देखा नाटक के। लेकिन ऐसा होवेला कि रांची में खासकर जे आदिवासी दर्शक हैं उकर कमियाँ है, मीन्स उमन नाटक देखे नहीं आवे ना, तो उकर ले हम इनके बहुते मेहनत करे के पड़ेला कि भाई हम इन घर घर जाइला, उमन के बोलीला कि भाई आवा हम इनकर नाटक देखे, सेकरो में उतई ज़्यादा दर्शक हम इनके नहीं मिल पावेला। तो ये एगो बहुत बड़का समस्या है। और दूसरा है कि आज के दौर में जे आज के दौर में जे मोबाइल आए जा है के टीवी, तो ये सब ना थोड़े कुन हम इनके रंगमंच के माने दिक्कत करत है कि लोग आदमी मन के उतना रीझ नहीं बुझाएला रंगमंच के देखे के में। राहुल कर कहे की है कि इकर से जे आदमी लागी उकर में दिन रात और जे खर्चा आवे तो खर्चा निकसे कर कोनो डहर नहीं दिसेला है। हाँ। नहीं इकर में मतलब रोजगार जैसन कोनो बात नहीं बुझात है कि इकर से कचिया कमाल जा सकेला, यही कहे कर मतलब है। हाँ। अब मोर कहे की रहे कि जैसे रौरे कहत है कि हमरे तो रंगमंच उ जगह करब देखाब, लेकिन इकर से कोनो उसन जे इनकम है, सोर्स ऑफ इनकम वो नहीं दिसत है, तो फिर करे के मुश्किल हो जाए, ये बात हो सही है। मुदा देखिला कि स्कूल कॉलेज स्तर में है नहीं, स्कूल कॉलेज स्तर में होवेल का कि रंगमंच तो होवेला नाटक जो देखाए, रांची कर कहब चाहे गांव घर कर हो स्कूल है, चाहे वो सरकारी चाहे प्राइवेट दियो में होवेला। मुदा उजग जे देखिला हमरे, चाहे वो सरकारी स्कूल हो चाहे प्राइवेट हो, शहर कर चाहे गांव कर, उजग जे नाटक देखाए कर जे भाषा कर माध्यम है से हिंदी चाहे अंग्रेजी है, चाहे रौरे खूंटी इलाका में जाओ चाहे गुमला इलाका के स्कूल में हो जाओ, तो जे नाटक खेलल जाएला स्कूल में छुआ मन खेले ना, हमरे हो खेलत रही तो के हिंदी में करत रही। तो अगर इजग जे छुआ मन कर द्वारा उमन से जो उमन खेले ना नाटक वही मन जे करें, तो अगर इके उनकर भाषा में करवा ले कैसन रहता? ये तो बेसे रहता, मकिन फिर वह मुद्दा आइला कि भाई हमीन नाटक एक्चुअली इके बोला ना एक्टिंग ना, एक्टिंग एक विधा है के जिके सीखे से उ ज़्यादा ऑडियंस के प्रभावित करोला। अगर हम बिना सीखे ही एक्टिंग करबै या परफॉर्मेंस करबै तो ज़्यादा दर्शक के बांधे नहीं बांध पारोला। सो हमिन का करीला कि जे फिजिकल लैंग्वेज है के, जो फेशियल एक्सप्रेशन और जो वोकल साउंड है के, इकर अलावा इमोशन के उकर के ती दोनों दुयो के साथ इके इमोशन से सिंक्रोनाइज करके पड़ेला। अगर इमोशन जनरेट नहीं होवी तो फिर का होता है कि जे परफॉर्मेंस हो वो बनावटी दिसेला। से ले लगिन अगर ऑडियंस के ज़्यादा बांधे के तो तो तोके ई विधा के सीखे के पड़ी, अन्यथा वो मतलब उतना ऑडियंस के नहीं बांधे पारबे। ई कहे खोजे थी रे कि अगर स्कूलिए छुआ मन जे करे ना, तो वो उतना हो सके उनकर जे चेहरा कर जे एक्सप्रेशन है, जे भाव भंगिमा है, कोनो रोल के करत है, के बढ़िया से जिए पारत है कि नहीं पारत है। तो इकर जे वेल क्वालिफाइड है, जे कि कोर्स कर हैं, उके सीख हैं और बहुत के तो गॉड गिफ्टेड प्रतिभा होवेला, जेकर की नाटक उकर पूरा खून खून में रचल बसल रहेला, तो उमन सब भूमिका के जी देवे ना। तो इकर समस्या कर समाधान तब कैसे करल जाए? काले कि इकर दर्शक नख है और जे इकर बढ़िया एकन प्रोफेशनल जे कलाकार है, से मन उजग जाई के देखाबे तो उमन ले कचिया कर जे अभाव है, उमन के कचिया नहीं भेटाल। जैसे रौरे उ बेरा कहली कि उकर में पैसा नहीं दिसेला, तो फिर उमन जाई के देखाबे कैसे? और जे सीख है बढ़िया मन, उमन जाई के नहीं सिखाबे, नहीं देखाबे उजग, तो फिर उजग दर्शक के बांधे मुश्किल हो जे और जे उद्देश्य है नाटक कर, वो पूरा नहीं होगी। तो फिर मुके लागेला तो इकर ले बतौर कलाकार ई समस्या कर समाधान कैसे निकसी रौर कर हिसाब से? ये जो कचिया कर कमाए कर जो प्रॉब्लम है के, इकरे चक्कर में बहुत सारा आदमी मन रंगमंच के छोड़ के फिल्म बटे जात हैं। सो रंगमंच में आदमी मन बस यह लगिन आए ना कि भाई हमीन वो जो एक्टिंग कर क्राफ्ट है को उके कुछ दिन रंगमंच में सीख लेब, उकर बाद धीरे से हमीन फिल्म दुनिया में जाबे। सो ई तरीके से आदमी मन रंगमंच में तो आए ना, लेकिन ठहरे ना नहीं, काहे कि कचिया कमाए में दिक्कत होवेला। तो से ले उमन रंगमंच में जे एक्टिंग के क्राफ्ट है को के सीख के फिर उमन फिल्म की तरफ चल जाए ना। सो जे भी छुआ मन बेसिकली हर आदमी के तो कचिया कमाए जिंदगी कर जरूरत है, तो आदमी मन आए ना, हमीन जानी ला कि भाई ई अब एखन कुछ दिन तक रंगमंच में रही, उकर बाद जे दिन जिन दिना ई सीख जाई कि भाई कैसे एक्टिंग करे ना, उकर बाद ही फिर तो फिल्म बटे ही जाबे मन। नाटक हूँ एगो जे विधा है, वो कहब तो साहित्य कर एगो बहुत सशक्त विधा है के, और ई विधा से कहल जाए तो देखो जे हमरे कर रूढ़िवादी प्रथा है, बहुत अंधविश्वास है, अशिक्षा है, सामाजिक कुरीति है, बहुत एकन समस्या है, पलायन है, विस्थापन है, बाल विवाह है, बहुत एकन है। तो उकर समस्या कर जे समाधान हो देखाला और उस समस्या के बहुत बढ़िया से ही रंगमंच कर माध्यम से देखाला और गोटेक समाज के डहर दिखाए कर काम करेला। मुदा अगर हर चीज़ के आदमी ओहे आपन रोजी रोजगार से जोड़ के तो देखे ना, जरूर देखे को चाहिए, मुदा इकरे से जोड़ के देखे और आगे बढ़े से मोके लागेला आदिवासी समुदाय कर जे समस्या है और उनकर भाषाई जे समस्या है, वो समस्या कर समाधान ले हूँ शायद कोनो दोसर डहर के देखे के पड़ी। और ई जग देखल जाए, देखो ई जग करीब करीब 9 भाषा कर जे एखन पढ़ाई होवेला और साहित्य लिखे शुरू कर ले तो लगभग हर भाषा में कुछ ना कुछ नाटक पुस्तक लिखाई है। बाकी जे भाषा में पढ़ाई नहीं होवेला तो उकर में तो नाटक पुस्तक नहीं लिखाई है। उराव में मैं देख रहा हूँ कि बहुत पहले कही रहे कि रातों में और गोस्सनर कॉलेज में एगो नाटक कर मंचन हुई रहे और उकर पाछे बहुत दिन तक मंचन नहीं होलक। स्वर्गीय जे दुखा भगत हैं वो हाय बुढ़ा बाचस गोटेक नाटक वो लिख रहे हैं, मोके बताई रहे कि मंचन करे के। नागपुरी कर बात करब तो नागपुरी में बहुत एकन मंचन हुई है छोट बोड़ ठाव में, और ठाकुर विश्वनाथ शाही कर मंचन इजग CCL में हुई रहे जे कि प्रफुल्ल कुमार राय करवाई रहे। और आकाशवाणी से तो नागपुरी कर जे रेडियो नाटक है करीब करीब 250 से बेसी उकर प्रसारण हुई है। मुदा दोसर आदिवासी भाषा मनकर जे नाटक है एखनो तक उसन मोर हिसाब से मोके नहीं लागत है। रौरे ई भाषा कर नाटक के तनिक बताओ कि कौन कौन भाषा में एखन नाटक खेलल जात है और का एकर में संभावना है। जैसन कि मोय अगर मुंडारी भाषा में अगर मोय नाटक करबो तो का होबी ना कि मोके मुंडारी भाषा बोले के वाला एक्टर मन चाहिए। अगर मोके एक्टर मन नहीं मिलबे तो हम वो नाटक नहीं खेले पारबो ना। सो फर्स्ट थिंग कि मोके वैसन कलाकार चाहिए जे मन मुंडारी भाषा एकदम फ्लुएंटली बोले पारे ना। अगर मैं के दूसर कलाकार के लेबो जे एक्टिंग तो बहुत बेहतर करेला, लेकिन उके मुंडारी बोले के नहीं आवेला, तो फिर वो नाटक खेले नहीं पारबो। तो जे भी भाषा में नाटक हुआ थे, उस भाषा कर बोले वाला कलाकार मन हकें से ले उ भाषा में नाटक हुआ थे। अगर जे भाषा में नाटक नहीं हुआ थे, सेकर मतलब है कि उ भाषा के बोले वाला कलाकार मन नहीं आहे से ले उ भाषा में नाटक नहीं खेलत हैं आदमी मन। तो काजल जी, ये बताओ कि जैसे मुंडारी भाषा जे कि बहुत पुराना भाषा है के और इजा कर एक परिया कर राजपाट कर भाषा रहे, मदरा मुंडा महाराजा मदरा मुंडा कर के डॉक्टर गिरिधारी राम गौंझू गट्टे एक नाटक पुस्तक लिखे उनकर ऊपरे है नी, और यह तेरे दोसर दोसर हूँ है। मुंडारी छुआ मन के अगर नाटक क्षेत्र में लाने का है, चाहे संथाली छुआ मन के, तो इकर प्रयास कहाँ से करे पड़ी? स्कूल से करे पड़ी कि कोनो जे प्रशिक्षण संस्थान है उ बटु मन के लेवे के पड़ी, चाहे बताए के पड़ी, लेकिन कोनो जग तो रुचि जगाए के पड़ी नहीं। एखन मैं एगो नाटक देख रहा हूँ मुंडारी भाषा में, प्योर मुंडा छुआ मन रहे, इतना लाइवली और इतना बढ़िया जीवंत नाटक कर ले। वो जग हिंदी भाषी रहे, पूरा नाटक मुंडारी में हिंदी भाषी मन गदगद हो गए, कहले कि का लाजवाब नाटक खेलने छुआ मन। एकदम उमन कर जे बॉडी कर लैंग्वेज रहे, उमन कर एक्सप्रेशन रहे, एकदम पूरा नेचुरल और बहुत शानदार रहे वो नाटक के। मैं हूँ देखत रहूँ, मैं हूँ तनी मनी कुछ कुछ शब्द बुझो ना, मैं हूँ पूरा नहीं बुझन, मुदा भाषा वो जब गौन हो गलक, उमन कर जे एक्टिंग रहे, उमन कर जे अभिनय रहे, उके पूरा हिंदी अंग्रेजी भाषी मन पूरा देखले, उठबो नहीं कर रहे। शुरू में मन के लागल कि का बुझब चल जा, लेकिन इतना बढ़िया खेलने, तो मुके लागेला अवसर है वो मन जग और प्रतिभा हुए, तो ई प्रतिभा के कैसे निकाल जाए? देख, इके ना थिएटर इन एजुकेशन एक टाइप का प्रोग्राम है से हर स्कूल में कम से कम एगो ड्रामा क्लास होवे के चाहिए। सेकर से स्टूडेंट मन के एगो इंट्रोडक्शन टाइप कर क्लास मिलता और उकर से फिर का होवी कि जेके रुचि होवी से मन उकर में आगे बढ़ में, जेके रुचि ना होवी उसे मन दूसरा सब्जेक्ट मन के पढ़ में। सो हर क्लास में एक क्लास मतलब ड्रामा कर होवे के चाहिए। अभी साउथ में तो हर इंग्लिश मीडियम स्कूल में एक क्लास ड्रामा कर स्पेशल क्लास होवेला से। लेकिन अगर ई झारखंड में भी अगर हिंदी मीडियम स्कूल में भी या जो रीजनल भाषा के स्कूल आहे सेकरो में एक क्लास अगर ये ड्रामा कर रखे से हमिन के या जो टीचर मन है उमन ऑब्जर्व कर सके ना कि के छुआ के रुचि लागत है, के छुआ के रुचि नहीं लागत है। जे छुआ के रुचि लागत है के से के और बढ़ाए के चाहिए। तो छुआ मन में रुचि जगाए खातिर और स्कूल में क्लास करे पड़ी कि मतलब ड्रामा क्लास से एगो होवी तो कर में जे छुआ मन रुचि राखबे तू मन जाबे, तो वो हिसाब से जनजातीय भाषा कर जे छुआ मन है वो अपन भाषा में नाटक खेल सकेना और ओके बढ़िया से स्थापित हो कर सकेना। रौरे के का ऐसा लागेला कि अगर हमरे कर जनजातीय आदिवासी भाषा ऊपरे नाटक खेलल जाए तो उके और कर हिसाब से बढ़िया से क्लास दे के प्रशिक्षित करके अगर खेलल जाए तो उके का पूरा विश्व स्तर कर पहचान देवाल जा सकेला। हाँ, बसरते कि जैसे तो बोलले न एखन कि हमीन उ नाटक के देखली मकीन उकर भाषा कुछ कुछ बुझली, कुछ कुछ नहीं बुझे पारली। टोटल आदमी मन जे मन हिंदी इंग्लिश बोले ना सेहो मन देख लें और समझ लें उ नाटक के। तो बेसिकली स्टेज में जो होवेला वो एक विजुअल लैंग्वेज उनको मन कर फिजिकल एक्सप्रेशन, वोकल एक्सप्रेशन और साउंड में वो जो इमोशन रहेला। तो अगर कोई अंग्रेजी बोले ना या हिंदी बोले ना, अगर उके दुख है के तो कांदे को साउंड कैसे निकलते, तो ये जो इमोशन है और जो मन के फिजिकल जो बिहेवियर रहेला स्टेज में उकर से जे संदेश जाएला ऑडियंस के उ प्रभावित करेला। अच्छा, तो काजल जी बतियाक तो बहुत रहे काले कि ये जे विषय है से बहुत लंबा है और हालांकि हर काम के एगो समय से करे पड़ेला। और हमरे कर राज्य में देखू बहुत एकन भाषा है, बहुत एकन भाषा में तनी मनी शुरू करल जाइ है और साहित्यिक विधा के रूप में 9 गो भाषा में तो करीब करीब नाटक पुस्तक कुछ ना कुछ लिखाई जाइ है, बाकी में नहीं लिखाई है। लेकिन जे पुस्तक लिखाई होके मंचन करे का जरूरत है, तो रावरे जे इज्जत भाषा में जे पुस्तक लिखाई है नाटक कर, तो रौर से गुजारिश है कि कम से कम वो नाटक के रौरे देखूँ और मंचित करे कर प्रयास करूँ, हो सकेल आवे वाला समय में डहर दिखाई। और इजक देखली कि नागपुरी में एकल नाटक खेले कर हूँ परंपरा है, जे कि 1950 में पहले एकल नाटक खेलल जाई रहे धोखा, तो मुके लागेला उके हुई जकर जनजातीय भाषा में जे एकल नाटक है खेल के बहुत एक संदेश दे सकीला और बहुत उकर से छुआ मन के हूँ हमरे गोटे डहर दिखाई सकीला कि अपन जे अभिनय क्षमता है उके दिखाई सकेना। तो बतिया तो बहुत रहे और एखन तो बेरा हो नखे, तो आखिरी में एक शब्द अगर और हमरे का दर्शक मन के कोनो कहे खोजब तो सिर्फ नाटक कर बात नाखे, लेकिन जिंदगी में जे तोके मन करेला ना, जे काम करे कर मन करेला वह करा। अगर तोके लगेला कि मोके नाटक करे में बेस लगेला तो तोय नाटक कर क्षेत्र में आओ, और अगर तोके लगेला कि नहीं मोके डॉक्टर बने के, इंजीनियर बने के, तो ऊ क्षेत्र में भी जावा, लेकिन जे भी काम करा मन लगाए के करा। बहुत बहुत बढ़िया लागल और से गोठियाई के कि जे करे के रौरे मन के अपन मन करत है वो काम के करूँ, लेकिन बढ़िया काम के करूँ, है नहीं। तो काजल जी रौरे हमरे कर प्रोग्राम में आली, स्टूडियो में आली और अपन मन कर बात के बताली। आसरा करीला कि हमरे कर दर्शक मन के ई बातचीत बढ़िया लागलक हुई। काजल मुंडू जी से हमरे मन मैं हूँ पहिल धाम भेटालो, इनकर नाटक हालांकि मैं दुई देख हूँ, तो आसरा करो ना कि रावरे मन आगर आदिवासी भाषा कर नाटक के आगे बढ़ाए खोजिला, तो जे छुआ मन कर ऊपर प्रतिभा है से मन नाटक में आगे आवें और एकर मंचन करें स्कूल स्तर में, गांव अखरा स्तर में। तो एखन हमरे मन अबुआ झारखंड कार्यक्रम में आदिवासी भाषा में जे नाटक बनेला और मंचन होवेला, तो उकर वर्तमान स्थिति का आहे और भविष्य में उकर का संभावना है, ये विषय ऊपर नाटक कर्मी काजल मुंडू से बातचीत करत रही। तो आज कर कार्यक्रम के यह जग शुरुआत थी। जोहार। जोहार।